तो ओकर बर एक ठक गाना गाना चाहूँ, काबर कि एती जात रे, ओती जात, कोई एती खींची, कोई ओती खींची। नरेश नागेश नहीं रहतिस का, तब भी वो 20 तारीख के आतिस? ये सब नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं चंदू निर्मलकर अउ ताबिर हुसैन भैया जुड़ गए। बिल्कुल, काबर कि छॉलीवुड सिनेमा में हमास अउ इजराइल जैसे युद्ध शुरू हो गए हे। ये युद्ध कैसे शुरू होइस हे अउ का का एकर परिणाम निकल के आही, पूरा जम्मो चीज ला बताही आज ताबिर हुसैन भैया। काबर कि हम देखत हन अमलेश नागेश के दो पिक्चर अवइया हे, दो पिक्चर ला लेके जोन जंग छिड़े हे, बिल्कुल छॉलीवुड सिनेमा में एकदम खलबली मच गए हे। तो ताबिर भैया, खलबली मच गए हे, कैसे होइस हे, कैसे एकर शुरुआत होइस हे? अउ जी, बात ऐसे है कि एल्सा घोष और अमलेश नागेश के पिक्चर आथे टीना टप्पर। एला 3-4 महीना, शायद 3 महीना होगा, पहले भी होही, ये मना डेट लॉन्च कर चुके कि 20 दिसंबर के आबो होता है। 1 नवंबर के आवत हे डार्लिंग प्यार झुकता नहीं 2, ये भी अमलेश नागेश में है, दीक्षा है हीरोइन के बदले, अगर है ना। अब 1 नवंबर तक तो सब कुछ ठीक रहिस हे, लेकिन हमन आशंका जतात रहे कि 1 नवंबर के बड़ा भयंकर टाइप पिक्चर आवत है। बिल्कुल, बिल्कुल। जैसे ट्रेलर आइस सबके सिंघम अगेन के, हाँ, 5 मिनट के ट्रेलर तो मैं देखे हूँ, अरे बाप रे, गजब टाइप के ट्रेलर है। तो वही समय मोला समझ में आ गई कि ये मन संभवतः आगे बढ़ सकत है, लेकिन इतना नहीं सोचेंगे दन से 20 दिसंबर के। तो सबसे बड़ा मेन चीज ये कि एक तारीख, दो स्टार, आज के तारीख में अमलेश नागेश एक ऐसा चेहरा है जो भीड़ लेके आत है। अब हंडा के बाद 10 पिक्चर आ चुके हैं अभी तक, 10 के 10 पानी नहीं मांगे, फ्लॉप हो गए पिक्चर। फ्लॉप हो गए, बिल्कुल। तो ऐसे में का बहुत इंडस्ट्री बर, इंडस्ट्री के सेहत बर, इंडस्ट्री के स्वास्थ्य बर ये बहुत जरूरी है कि कोई अच्छा पिक्चर आए और एक बार फ्लो आए। तो दो फिल्म रहिस बिल्कुल, अब अलग अलग समय में आतिस त भाई उम्मीद जताया जाता है कि ठीक ठाक चल सकत है, जो रिपोर्ट्स मार्केट अभी जो हाल ही में जो पिक्चर है, दोनों फिल्मों की रिपोर्ट बढ़िया है कि अच्छा चली कमाही करके। अब इनमें भारती मैडम के कहना है कि भाई मैं पूरा तैयारी कर चुके रहूँ, मेरे पास समय नहीं रहिस हे, मैं तो वही समय आ सकत हूँ। ये डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 वाला मामला है। हाँ, 2 वाला मामला है। तो इनमें प्रणव जी कहना है, एकर मन कहना है 15 नवंबर आ जाते हो, वही तरीका है। हालांकि इनमें ओवरऑल नुकसान दोनों के भाई, पब्लिक बढ़ी ना, 100 आदमी यदि पिक्चर घर से निकला तो हो सकता है कोई में 40 चले जाए, कोई में 60 चले जाए, थोड़ा बहुत अंतर होही, लेकिन पब्लिक बढ़ जाही ना। ताबिर भैया, अमलेश नागेश के दो पिक्चर एक ही तारीख में आए हैं। मैं एक ठक गाना गाना चाहूँ, काबर कि एती जात रे, ओती जात, कोई एती खींची, कोई ओती खींची। प्रणव झा बोली, "भाई, मोर तरफ तो आ यार, पहली मैं मिस करे हूँ।" मैडम घलो पर्दा लगा के, "एती भैया, एती आओ, एती आओ।" ऐसे है ना, मैडम के प्रचार तो बड़ा, असल में का, जैसे हमन अंकुरित चना खाथन नहीं, चना मुँह अंकुरित चना खाथन, तो अंकुरण के बाद जितनी जल्दी खाओ उतना अच्छा है, अच्छा है। वो खराब हो जाते हैं। वैसी मैडम के पूरा जो फिल्म है ना, एकदम गरम है, एकदम अंकुरित हो गए। अब ओला, हालांकि 20 दिसंबर, वो थोड़ा सा लेटेज माना था मैं तो, ओला थोड़ा पहले आ जाना रहिस हे, लेकिन तारीख ओला, सबसे बड़ी बात ये है कि मैडम, हाँ, यदि ओकर फिल्म में अमलेश नागेश नहीं रहतिस का, तब भी वो 20 तारीख के आतिस? ये सबसे बड़ा सवाल है। तो जब भी मैं यदि मिलूँ, मैं मैडम से ये सवाल ला पूछूँ कि भाई, कि यदि आपके पास अमलेश नागेश नहीं होता तो आप तब भी आप 20 तारीख की फिल्म जैसे टकरा दे करते, पहले भी वो फिल्म में एक दो टकरा है, तो कोई दिन में भी सर्च करत रहे हो। अनुज शर्मा के दो फिल्म हैं जो एक समय आ रही थी, मतलब दो फिल्म, एक तो महूँ दीवाना तहूँ दीवानी, टूरी नंबर 1, ये एक साथ रिलीज हो रही थी। हालांकि रायपुर में एक साथ दोनों नहीं लग पा रही थी, छत्तीसगढ़ में रिलीज हो रही थी, हाँ। मैं वो समय मल्टीप्लेक्स नहीं था ना भाई, टाकीज बस रही थी, तो वो समय रायपुर में एक समय में रिलीज नहीं हो पा रही थी, लेकिन एक तारीख के दो फिल्म आ चुकी तो भैया, वो दोनों पिक्चर में कौन सा चले रही थी? हाँ, ओकर दोनों ना सेमी हिट के कैटेगरी में आते पिक्चर। अच्छा। का पिक्चर 14-15 लाख के एक पिक्चर बने रही थी, एक पिक्चर 20-25 लाख में बने रही थी, तो ओमन लगभग लगभग निकाल लेती थी। तो पिक्चर सेमी हिट हमन वो दोनों बोल सकते हैं। हाँ, लेकिन मोर मन के मीत, हाँ, और फुलवारी, यहू पिक्चर अनुज शर्मा के है, वो दोनों, हालांकि दोनों फिल्म नहीं चल पाई से। हाँ, हाँ। तो ऐसे नहीं है कि पहली बार ऐसे टाइप के हुआ थे या पहला, क्योंकि भाई अनुज शर्मा वो समय ओकर नाम रही नाम रही से। है ना, तो वो लोगन ला लगे। तो अभी की जो सिचुएशन है ना, वो ये है कि दोनों फिल्म के जो रिपोर्ट है ना, वो बड़ा जोरदार है। जोरदार। एकर सेती वो टक्कर जो है, टक्कर जो है बहुत, मतलब, भयंकर टाइप के होने वाला है। भयंकर टाइप के होने वाला है। पूरा छॉलीवुड सिनेमा खलबली मच खलबली मच गई। सब जन अलग अलग कहा थे। हाँ। भैया, आप मन वो का बोलते, श्याम टाकीज के ओनर से ही बात करे हो, हाँ। का कैसे ओमन हा? नहीं, ओकर देखो, ऐसे है कि मैं जहाँ तक बोला समझ में आया है कि जब जो लाभांश जी है, वितरक है, वो कोई सिनेमा वाले से पहले से बात कर लेते 3-4 दिन पहले कि भाई हम इस तारीख के आने वाले हैं। हालांकि मोला बोलिस कि मोला वही दिन पता चले कहा रहिस, लेकिन जब वो वितरक कोई फिल्म, कोई सिनेमा घर से बात कर चुके, मतलब ओला मालूम रहिस हे। मालूम रहिस हे। ये ऐसे मोला कहीं से पता चले। तो सबके अपन अपन स्ट्रेटेजी होथे कि भाई कैसे अपन बेहतर तरीके से आ सकथन, का कर सकथन, तो मन ये सोच के बिल्कुल। करे हैं। अब यहाँ दर्शक के मन बात कर लेबो भैया कि अमलेश नागेश के तो जबर फैन हे, हमन देखेन हंडा पिक्चर में। अब ओखर मन के मतलब चुनाव कैसे होही कि कौन से पिक्चर में जान, कैसे करन, का है, काबर के ऐसे कंफ्यूजन होथे तो थोड़ा सा वो होथे। अब ऐसे है कि डार्लिंग प्यार झुकता नहीं टूटता बहुत सारा मटेरियल मार्केट में आ चुके हैं ना, हाँ, ओला मन देख चुके हैं। हाँ। अब आही टीना टप्पर के आइटम, तो ओकर से फिर तय होही, दर्शक फिर तय करही कि जाना किस में पहले है करके। हाँ। तो ओकर से अब चीज आही, अभी तो कुछ ओकर गाना वाना आए नहीं है मार्केट में, जैसे गाना वाना लॉन्च होही, शुरू होही, तब पता चलही का पता चलही, बिल्कुल संगवारी हो, और का का खतरा हो सकत है, भाई, हम चर्चा कर सकत हैं। हाँ। सबसे बड़े बात है कि पोस्टर वार भाई, हाँ। एक जन पोस्टर लगाही, फिर कहीं कहीं वो पोस्टर ओकर ऊपर लग गए, ये वाला मामला होबेच करथे, एमन जतना रोक ले। बिल्कुल। एमन सोच, एमन धैर्य से काम ले पड़ही बहुत ज्यादा, है ना, समझ से काम ले पड़ही कि कहीं कोई ऐसी बातें ना हो, लेकिन कहीं कहीं वो बात आई जी, पोस्टर वाला मामला आ जी। दूसरा सबसे बड़ा दिक्कत का होही, अमलेश नागेश की उपलब्धता। उपलब्धता, हाँ। भाई, ओकर प्रमोशन में वहां भी जाना है, हाँ, यहाँ भी जाना है, और दोनों जगह ज्यादा ज्यादा समय वाला दे सकन, तो ओकर बर भी खतरा है ना। ओकर भी खतरा है, दूसरा एक और खतरा है कि भाई, एक अच्छा, दोनों अच्छा फिल्म आथे, एक साथ आथे, एक स्टार पर, वो भी स्टार के हिसाब से भी वो ठीक नहीं माने जाए। हाँ। छत्तीसगढ़ी में तो हमन ये बात सोचबे करथन। सही बात है। है ना? बॉलीवुड में तो खैर बहुत से उदाहरण ऐसे आए हैं कि कई फिल्म में दो-दो, तीन-तीन, दो-दो फिल्म भी आ चुके बड़े-बड़े स्टार के, लेकिन यहाँ पे ये चीज एकदम नया है। हो गए। एक हीरो के दो दिन पिक्चर रिलीज होही, तो बिल्कुल संगवारी हो, तो हमन इसने हल्का से गोठ बात करेन, शायद आप मन ला अच्छा लगिस होही, तो बिल्कुल आप मन भी कमेंट करके बताहू कि कौन सा पिक्चर ला देखे बर जाहू, और आप मन के तरफ से सुझाव होही। सुझाव होही। तो नहीं, बिल्कुल। कमेंट जरूर करो कि आप मन ला का चीज अच्छा लगे, वो में समझ में आही ना कि कौन से पिक्चर, हालांकि अभी मैं पहले बोले हूँ कि अभी टीना टप्पर के कुछ खास चीज सामने नहीं आ पाए, नहीं आए हैं। फिर भी एक अंदाजन रहिथे कि का में हम देखना चाहथन करके, तो बताहू आप मन। आप मन बिल्कुल, आप मन के कमेंट के हमन ला अगोरा रही। तो अभी बर अतनेच साबिर भैया। बहुत भाई, जय जोहार। मिलते नवा वीडियो के संग, तो अभी बर अतनेच, जय जोहार, जय छत्तीसगढ़।